सगुनी हरदिया किनाई गइले धोतिया रंगाई गइले आहे गावे गावे नेवाता भेजाई गए बाबू के जनेउआ लागी आहे गावे गावे नेवाता भेजाई गइले बाबू के जनेउआ लागी मौसी आवेली मौसा के संगे मामी मामा के संगे मौसी आवेली मौसा के संगे मामी मामा के संगे आहे फुआ आवेली बनी हरवा संगे बडुआ लाजा गइले आहे फुआ आवेली हलुवैया संगे बडुआ लाजा गइले बेदिया बैठल बडुआ के पापा फुआ से सवाल करे आहे कहवा में जीजाजी के छोड़लू अकेले तू हिया गइलू आहे कहवा में जीजाजी के छोड़लू अकेले तू हिया गइलू तहरो जे जीजा भैया रुसल बाड़े छत ऊपर सुतल बाड़े तहरो जे फूफा बड़ुआ रुसल बाड़े घम जाके सुतल बाड़े आहे मांगेले सोने के चैनवा त एही लागी रुसल बा।